सुनाते हैं। सोचत हों तोला आज पियों के नहीं, ए दारू तोला आज पियों के नहीं। भट्ठी ले मैं लाए रहेंव, लाइन मैं लगाए रहेंव, भट्ठी ले मैं लाए रहेंव, लाइन मैं लगाए रहेंव। सोचत हों तोला आज पियों के नहीं, हे दारू तोला आज पियों के नहीं। मिले हस तैं अब जाके, ए दे अभी, सोचत हों तोला आज पियों के नहीं। जोहार प्रणाम। जैसे कि आप मन ला पता है कि सोशल मीडिया में छत्तीसगढ़ में एक ठन जगत भैया के एक ठो वीडियो लगातार ट्रेंडिंग में चलत रहिस, वायरल हो रहिस। वीडियो ला लेके आज हम भैया तीर गोठ बात करने वाला हन। और पूरा गाना भी अभी आप मन ला सुनाही ये वीडियो के माध्यम से। तो भैया, सबसे पहले वो वीडियो वायरल होए के पीछे कहानी और वो गाना ला सुनाहा हमर दर्शक मन ला। जय जोहार। सबसे पहली ये गाना ला हमन सतरेंगा पिकनिक में गए रहेन, त राजेंद्र भैया के द्वारा ये गाना ला मोर सो गवाए गए रहिस हे, अच्छा। जेला आप मन न्यूज़ 30 लाइव नाम से इंस्टाग्राम में हवे, ओमा देख सकत ह। तो पूरा वीडियो न्यूज़ 30 लाइव चैनल में आप मन देख सकत ह। तो दर्शक मन से उम्मीद, मतलब दर्शक मन आपसे उम्मीद करही कि पूरा गाना सुना के दर्शक ला सुनाते हैं। सोचत हों तोला आज पियों के नहीं, सोचत हों तोला आज पियों के नहीं, ए दारू तोला आज पियों के नहीं। भट्ठी ले मैं लाए रहेंव, लाइन मैं लगाए रहेंव, भट्ठी ले मैं लाए रहेंव, लाइन मैं लगाए रहेंव। मिले हस तैं अब जाके, ए दे अभी, सोचत हों तोला आज पियों के नहीं, ए दारू तोला आज पियों के नहीं। तैं हा देसी खांटी हस कमाल, तैं हा देसी खांटी हस कमाल, तोला पी के करथन हम बवाल। कम कम पेक ल पीथों मैं, मार गारी खा के जीथों मैं। दारू म मैं ह मता गे हों, दुनियादारी भुला गे हों। सूते हों चिखला गोबर अउ माटी मा, अउ माटी मा। सोचत हों तोला आज पियों के नहीं, ए दारू तोला आज पियों के नहीं। हे, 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 ला, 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 ला। हे, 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 हे। जैसे कि वीडियो ला, गाना ला पूरा भैया गा के सुनाइस हे, जो कि छत्तीसगढ़ के उभरता हुए कलाकार हरे, तो बिल्कुल एक सपोर्ट करना चाहिए। भैया, आपके आईडी बता दो ताकि दर्शक मन ओम जाके लगातार आपका मया दुलार देत रहे। हरीश कुमार जगत करके मोर इंस्टाग्राम म आईडी हवय। अच्छा। और अभी एक ठो भैया मन के द्वारा नया आईडी बनाए हव, जेन ह एचके जगत करके हवय। अच्छा। ओमा सिर्फ मैं ह अपन जो गाना गाथव, वही ल ही अभी ओमा पोस्ट करथन। तो जैसे कि भैया के पूरा वीडियो देखना है, लगातार एखर से जुड़े रहना है, तो भैया जोन बताइस ओला जाके आप मन फॉलो कर लूहू, लाइक करहू, सब्सक्राइब करहू, ओम जाके लगातार जुड़े रहिहू। हमन भैया के जो सोशल मीडिया में वायरल होए के बाद लगातार इंतजार करत रहन कि कब मुलाकात होही त इंटरव्यू लेबो कहिके। आखिरकार वो इंतजार आज खत्म हो गया। वो एक ट्रेन में, जो कि सुपरफास्ट बिलासपुर भिलाई ट्रेन में आज इंटरव्यू लिए हैं। ऐसे ही अउ आगे हम आप ला अपडेट देते रहिबो, बने रहिए हमारे साथ। धन्यवाद।